झूलेलाल। नमस्कार, मां प्रकाश रामचंदानी। अॼु असां आया आहियूं होटल फ्लाईओवर इन न्यू दिल्ली में। हिते असांजो ॾाढो सुठे नमूने सां स्वागत कयो वियो आहे ऐं तव्हां ॾिसी रहिया आहियो केतिरी न शानदार होटल आहे। हिन में सभई जेका बि हिंदुस्तान खां वॾा वॾा कलाकार अजय मुकेश लता लालवानी ऐं उनखां सवाइ जेको आहे नील रॉकस्टार ऐं ॿिया जेका बि कलाकार आहिनि, संगीतकार आहिनि, मंडली आहे, सभु हिते आयल आहे ऐं हिते उन्हनि जी व्यवस्था कई आहे। ऐं तव्हांखे हाणे असां वठी था हलूं पंजाबी बाग ॾेखारींदासीं त उते अॼु शाम जो जेको प्रोग्राम 4 बजे शुरू थींदो, जिते फैशन शो आहे, सिंधी खाधनि जो प्रदर्शन आहे ऐं ॿियूं घणियूं वॾियूं सिंधियूं ॻाल्हियूं आहिनि जेकियूं तव्हां हुते ॾिसंदा ऐं उन साक्षात तव्हांखे ॾेखारींदासीं। अचो तव्हांखे वठी था हलूं, पहिरीं हिन होटल में हिकु दर्शन था करायूं ऐं पोइ वठी था हलूं तव्हांखे ॾेखारणु। असां दरख़्वास्त कंदासीं श्री श्याम अरोड़ा जी खे त असांजा जेका हिते सदस्य आहिनि मैम जेका आहिनि उन्हनि जो थोरो परिचय ॾींदा। असांजा प्यारा साईं असां सां जुड़ियल आहिनि। हुन खां पोइ मनोज सिंधी जेके NGO ऐं हर साल अच्छा सिंधी अच्छा ऐं हुन खां प्रकाश शावना जी, हुन खां पोइ वाधवा साहब, असांजा महाराज स्वामी, असांजा प्यारा मां मनु मूलचंदानी। हा मनु मूलचंदानी, असां लक्ष्मीचंद जी मकराणी साहब, इहे जेके आहिनि असांजी जेका सिंधी रॉयल क्लब हुन जा हेड आहिनि ऐं हिन मेले जे ऑर्गेनाइज़र्स में पहिरें नंबर ते ऐं बलवाणी साहब ॿिए नंबर ते ॿई गॾु। हुन खां पोइ असांजा राष्ट्रीय सिंधी समाज जा अध्यक्ष असांजा साईं वरदाणी साहब ऐं असांजा जनकपुरी पंचायत रूपकुमार गरीब हा ऐं असांजो बचरो आहे रवि खेतवाणी जी, इहे बि सिंधी समाज सां जुड़ियल आहे। हे मेलो जेको आहे हिन वक़्तु ॾाढो धूमधाम सां सॼे हिन वक़्तु वर्ल्ड में दुबई खां सुबुह जो फ़ोन आयो, उहो हुन लाइ लक्ष्मीचंद मकराणी खे वाधायूं। मां त ईअं चाहींदुमि त रॉयल क्लब ॾाढो सुठो कमु करे या सिंधी जागृति सभा जे सहयोग सां अॼु हेॾो नालो ॿुधी करे तव्हां बि एज ए गेस्ट चीफ गेस्ट असांजा कमल वरदाणी जी आहे, इन्हनि जो बि हार्दिक स्वागत आहे। सिंधी कशी TV चैनल हुतां आदिपुर मां आया आहिनि, इन्हनि जो बि दिलि जान सां हृदय सां आत्मिकता सां स्वागत आहे। दिल्ली दूरदर्शन हिन मेले जो 35 साल मतिलबु ठाहे करे प्रोग्राम ॾिनो हुयो ऐं अशोका में 40 जे मेले ते बि लक्ष्मीचंद मकराणी साहब। अॼु जे मेले जी रौनक ते तव्हां कुझु ॿुधाईंदा? जय झूलेलाल। अॼु दिल्लीअ में सिंधी चेटीचंड मेले में तव्हां सभिनी भाइरनि जो स्वागत आहे। सिंधी हिते अॼु भॻवान झूलेलाल जीअ जे जनम ॾींहं जे उपलक्ष्य में सिंधी जागृति सभा ऐं असांजो सिंधी रॉयल क्लब मिली करे मेले जी शोभा वधाइनि था पिया, करनि था पिया। इन में सिंधी रॉयल क्लब हिन सॼे मेले जो ऑर्गेनाइज़ थी करे पई ऐं हिते लॻभॻि हर साल 15 खां 20 हज़ार श्रद्धालु सिंधी ईंदा आहिनि, जेके हिते भॻवान झूलेलाल जी झांकियूं ऐं सिंधी खाधा, सिंधी कलाकारनि जो लुत्फ़ वठंदा आहिनि। ऐं सभु उन हिसाब सां हिते सभिनी खे असां निमाणी विनती था कयूं कि अची करे हिते सभिनी सां सिंधियुनि में ॻाल्हायो बि ऐं हितां जो जेका मौज आहे उनखे पंहिंजे साण खणी वञो। जय झूलेलाल। असांजा सिंधी रॉयल क्लब जा ख़ासि पूर्वी नैनवाणी साहब। जय झूलेलाल। मां सभिनी दिल्लीअ सिंधियुनि खे मां निमाणी वेनिती थो कयां कि अॼु जे प्रोग्राम में अची करे पंहिंजो सिंधियत खे पंहिंजो फ़ाइदो थिए, जंहिंसां सभी ॼणा अची करे हिते पंहिंजे परिवार सां गॾु अचनि मेले में। जय झूलेलाल। जय झूलेलाल। जय झूलेलाल। साईं हा हिकिड़ो मिंट साईं, मां लक्ष्मीचंद मकराणी साहिब खां ऐं नैनवाणी साहिब खां हिकु सुवालु कंदुमि त पंजाबी बाग में हेॾो टॉप लेवल ते मेलो करे रहिया, हिन जो मतिलबु मेन रीजन छा? दिल्लीअ में ॿिया बि एरिया आहिनि, जीअं त पहिरियों मेलो इहो अजमल खां पार्क में थींदो ऐं 4 चंड लॻाया, मां बि जुड़ियल हुअमि 38 साल खां, हाणे हिते थी रहियो आहे। त तव्हांजे नज़र में पंजाबी बाग कीअं आयो, इन में रोशनी विझंदा? सरकारी जगह हिते ॾिनी न, हुते
पहिरियों अजमल खान पार्क में मेलो थींदो हो, उतां सरकारी जॻह चेंज कयो, उते कंजेस्टेड थी हुई जॻह, त छो हिते माण्हू काफ़ी ईंदा हुआ, हुन में पब्लिक ॾाढी ईंदी हुई, हुन पार्किंग जी बि दिक़त हुई, ॾाढी ॾाढी नंढी जॻह, इन करे करोल बाग मां शिफ्ट थी करे पंजाबी बाग में मेलो थियणु लॻो आहे। ऐं साॻा उहे ई माण्हू करण वारा आहिनि, बाक़ी नवां माण्हू ईंदा वेंदा आहिनि, जुड़जंदा वेंदा आहिनि, बाक़ी उअं ई हलंदो रहंदो। जय झूलेलाल। असांजे विच में मनोज सिंधी बि आहिनि, जिन विशेष रोल हिननि ऐं हिननि जे पापा जन, जिन वटि मां पाण वियुमि, मनोहर बलवाणी विया हुया, जिन जे सहयोग सां हे मैदान असांखे मिलियो ऐं मेले जो सफल आयोजन थियो। असां चाहींदासीं मनोज सिंधी हर साल बाइक रैली कढंदा आहिनि, हिन साल मतिलबु इलेक्शन जे करे परमिशन न मिली, न त हिन वक़्तु मनोज सिंधी टॉप लेवल ते दिल्लीअ में बाइक रैली कढण वारनि में पहिरें नंबर ते आहिनि। असां चाहींदासीं मनोज सिंधी हिन मेले जे मथां रोशनी। सभिनि खे जय झूलेलाल। जीअं सिंध सिंध वारा जीअं सिंधी टोपी अजरक वारा जीअं, इहो मेलो विश्व विख्यात मेलो आहे। चेटीचंड मेलो जेके असां चवंदा आहियूं, इहो पहिरियों अजमलखा पार्क में थींदो हुओ, लेकिन हाणे इहो पंजाबी बाग में पोइ 26 सालनि खां इहो मेलो हिते थिए थो। ऐं इहो दिल्लीअ में सभिनि खां वॾो इवेंट थींदो आहे, जेको सिंधी रॉयल क्लब ऐं सिंधी जागृति सभा मिली करे हिन खे कंदा आहिनि। अहिड़ो कोई बि दिल्लीअ में परिवार न हूंदो या अहिड़ी कोई बि दिल्लीअ जी संस्था न हूंदी जेका हिन परिवार में या हिन मेले में अची करे साईंअ जो आशीर्वाद न वठे ऐं असांखे पंहिंजो सहयोग न ॾिए। त मां तव्हां सभिनि जो धन्यवाद थो कयां कि तव्हां बि कच्छ में अची करे अॼु हिन मेले जी शोभा बढ़ाई आहे। जय झूलेलाल, जय झूलेलाल। थैंक यू। ओम श्री झूलेलाल नमः। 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 ओम झूलेलाल भगवान की जय। अचो आवाहन कयूं था भगवान गणपति जो। गणपति सिद्धि बुद्धि शुभ लाभ जा अची करे पाण पंहिंजा मेला संभाल पंहिंजे हथनि में खणी करे सुखई सां रहिजी अचे दातार। पंहिंजो कमु पाण कराइणो अथव मुंहिंजा दातार। अची करे विराजमान थी करे सभिनीनि जे मथां महर कजो मुंहिंजा दातार। अची करे पंहिंजा कमु पंहिंजे हथनि में खणो मुंहिंजा दातार। ओम गणनन्त्वा गणपति गंगवामहे प्राणन्त्वा प्रियस्तेभ्यो वृषपति वृषभो नमो नमो विरूपेभ्यो विश्वरूपे वृषभो नमो नमः। वैष्णव प्रतिष्ठा यज्ञ प्रतिष्ठा कामो प्रतिष्ठा शुभ मुहूर्त शुभ लग्ने शुभ कार्य हेतु श्री भगवान गणपति सहित सर्व देवी देवता प्रतिष्ठा प्रधा करंतु शुभ। बोल गजानन स्वामी की जय। राजा रामचंद्र महाराज की जय। मोर मुकुट बंसी की जय। साधो बोलो सदाई शिव। आयो लाल सबई जो झूलेलाल। हथ जोड़े करे प्रार्थना कंदा से मुंहिंजा लाल साईं, मुंहिंजा ज्योतिन वारा साहब, मुंहिंजा चालीह वारा साहिब, मुंहिंजा ॿाराणे वारा घोट बख़्श जो बचड़नि खे मिठड़ी मिठड़ी मोट। हे मुंहिंजा दातार, तव्हांजे शुभ जन्म दिवस ते तव्हांजे प्रकट उत्सव जे उपलक्ष्य में इहो चेटी चंड जो महामेलो अॼु थियण वारो आहे। मुंहिंजा दातार सिंधी जागृति सभा सिंधी रॉयल क्लब जे सौजन्य सां इहो मेलो करण वारो तूं, कराइण वारो तूं, संभालण वारो तूं, मुंहिंजा दातार हलाइण वारो तूं। अची करे पंहिंजो कमु पंहिंजे हथनि में खण। असांखे आज्ञा ॾे मुंहिंजा दातार, तुंहिंजे नाले जी जय जयकार मनाओ। दुनिया जे कोने कोने तक पहुचाऊं। हर हिकु बचड़े जे वात में, हर हिकु बचड़े जी जुबा ते तुंहिंजो नालो हुजे। जय मनाए करे मेला लॻंदा आहिनि मुंहिंजा प्रभु। अची करे कम जी शुरूआत कर। लाल साईं जो वरुण देवता जो ध्यान। ओम वर्णस्य दहति वर्णस्य संभसरजनि वर्णस्य निशोत्नसि वर्णस सदनमा
समासीद अंजलित मुलतानि कृत्वा गंगे च यमुने च गोदावरी सरस्वती नर्मदे सिंधु कावेरी महानदी सुरखादा गंडका क्षिप्रा वेत्रुते समुद्र सहितं पुण्यं काले तु वरुण देवता इह गच्छ इह तिष्ठ सुप्रतिष्ठ तुम रक्ष पाल भव आयो लाल सबई चौ झूले गज कर बोल अमर लाल की जय बोल चालिये वारे साहिब की जय बोल वराणे वारे घोट की जय बुला चुका भक्षण वारे बाबा की जय। अच्छा जी प्रधान साहब जोत प्रचंड अच्छी करे जोत लाल साईं जी बाराणे जी जोत प्रचंड करा ओम जयंती मंगला काले भद्रकाले कपालने दुर्गा क्षमा धात्रे स्वाहा सुता नमोस्तुते चंद्रमा मनसो जात चक्षो सूर्यो अजायत श्रोत्रायुध वायुश्च प्राणश्च मुखात् अग्निर्जायत शुभं करोति कल्याणम् आरोग्यं सुख संपदां मम बुद्धि प्रकाशाय दीपो ज्योति नमोस्तुते रज कर बोला अमर लाल की जय लाल सबई चौ झूले लाल मेरी सच्चियां जोता वाली माता तेरी सदा प्रेम से बोले लक्ष्मी नारायण भगवान की जय उमापति महादेव की जय साधो बोलो सदा ईश्वर जय